का नाम बाबा? समारू। अच्छा ठीक बाटा। हाँ ठीक बाजी। खांसी उसी अब ना आवत बा? खसिया कगदा है साहब, कुछ कुछ आ जात है। हाँ और तो सचिया पता न भाई। आराम बा ना? हाँ कोनो दिक्कत त ना बा? आई हो तो कोनो दिक्कत ना आबा। अच्छा चाचा इनकर का है ना आप? अपन इनकर का है ना आप? समारू राव इनकर लड़का है जी। ठीक बाटे न? हाँ भैया आराम बा, आपके द्वारा गोपी द्वारा हाँ इनसे ढेर फायदा बा, आराम बा जब से गए। और पहले बहुत खांसी आवत रही। अच्छा हाँ भैया अब कोनो दिक्कत ना अब ना? ना ही परेशानी इतना अब कौन है। हाँ सत्य हॉस्पिटल बस्ती के रहन ना? हाँ हाँ जी भैया। हाँ कोनो दिक्कत ना अब ना? ना ही ठीक भैया।